जामशोरो में 14 अगस्त पुरजोश तरीक़े सां मल्हायो वियो। नाज़रीन, तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त सॼे मुल्क में 73 आज़ादी वारो ॾिहाड़ो वॾे जोश ऐं जज़्बे सां मल्हाइण जे सिलसिले में मुख़्तलिफ़ रंगारंगी तक़रीबूं जारी आहिनि, जॾहिं त मुल्क जे शहरनि तोड़े बहिराड़नि खे क़ौमी झंडनि, बैनरनि ऐं झंडियुनि सां सींगारियो वियो आहे। बुज़ुर्गनि, औरतुनि ऐं ॿारनि में तमामु घणो जज़्बो ॾिठो पियो वञे। मुख़्तलिफ़ स्कूलनि में प्रोग्राम मुनक़िद कया विया आहिनि। सॼे मुल्क में जामशोरो ज़िले में बि जश्न आज़ादी जूं तक़रीबूं जारी आहिनि। जॾहिं इन सिलसिले में जश्न आज़ादी जो मुख्य तकरीब अॼु जामशोरो SOS विलेज में मुनक़िद कई वई। इन मौके ते डिप्टी कमिश्नर जामशोरो कैप्टन रिटायर फरीदुद्दीन मुस्तफ़ा तकरीब जा ख़ास मेहमान हुआ, जॾहिं त तकरीब में SOS विलेज जामशोरो जो चेयरमैन दोस्त मोहम्मद बलोच, ASP जामशोरो अलीना राजपर, DHO डॉक्टर मुश्ताक अहमद सोलंकी, डॉक्टर कलीम शेख, डिस्ट्रिक्ट काउंसिल जे सेक्रेटरी मोहतरमा ससी राजपर खां अलावा ज़िले जे ॿियनि अमलदारनि, उस्तादनि, शागिर्दनि, शागिर्दियाणियुनि ऐं मुख़्तलिफ़ मुकातिब फ़िक्र जे मर्दनि ऐं औरतुनि वॾे अंग में शिरकत कई। तक़रीब जो आगाज़ क़ौमी तराने ऐं परचम कुशाई खां पोइ तिलावत ऐं नात ऐं मुल्की सलामती व इस्तेहकाम लाइ दुआ सां कयो वियो। इन मौके ते ख़ासि महिमान तौर ख़िताब कंदे DC जामशोरो फरीदुद्दीन मुस्तफ़ा चयो त असांजो मुल्क पाकिस्तान असांखे वॾनि क़ुर्बानियुनि खां पोइ आज़ाद थी मिलियो आहे, जंहिंजो सॼो क्रेडिट मोहतरम कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना ॾांहुं वञे थो। हिन चयो त असां वॾा ख़ुशनसीब आहियूं जो आज़ाद मुल्क में रहूं था, जॾहिं त अॼोको ॾींहुं असां लाइ अतसाईंदड़ ॾींहुं आहे। हिन चयो त मुल्क में रहंदड़ समूरा माण्हू पंहिंजा इख़्तिलाफ़ विसारे मुल्क ऐं क़ौम जी तरक़ी में पंहिंजो पंहिंजो किरदारु अदा करनि। हिन मुल्क में इंतहा पसंदी ऐं दहशतगर्दी जे ख़िलाफ़ वेड़ में शहीद थींदड़ पाक फ़ौज, रेंजर्स ऐं पुलिस जे जवाननि खे ख़राज अक़ीदत पेश कंदे चयो त पाकिस्तान अमन पसंद धरती आहे, जंहिंमें दहशतगर्द ऐं इंतहा पसंदनि जी का बि जाइ न आहे। हिन वधीक चयो त असांखे इज्तिमाई तौर ते ज़िंदगी जे सभिनी शोबनि, ख़ासि करे तालीम ऐं सिहत जी बहितरी जे लाइ ख़ुलूस नियत सां कोशिशूं करणु खपनि ऐं इन मक़सद कारण हुकूमत ऐं इंतिज़ामिया सां गॾु ख़ानगी सतह ते पिणु सहकार जी अशद ज़रूरत आहे। इन मौके ते ज़िले जे मुख़्तलिफ़ सरकारी स्कूलनि जे शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि हमद, नात, क़ौमी गीत, टैबलोज़, तक़रीरूं पेश कयूं ऐं इन खां अॻु मोज़िज़ महिमाननि खे सिंध जो अज़ीम तोहफ़ो अजरकूं पारायूं वयूं। इन खां अॻु डिप्टी कमिश्नर जामशोरो फरीदुद्दीन मुस्तफ़ा ऐं ASP जामशोरो अलीना राजपर जामशोरो SOS विलेज जे अहाते में बूटा पोखे चुमासी जी वणकारी मुहिम जो इफ़्तिताह पिणु कयो। ईंदड़ पोलियो मुहिम दौरान DC जामशोरो SOS विलेज में 5 सालनि जी उमिरि जे ॿारनि खे पोलियो जा क़तरा पियारिया बाद DC जामशोरो कोटड़ी बिलावल मेडिकल अस्पताल जो पिणु दौरो कयो।